तो जय जोहार संगवारी हो। ए लिल्ले उठ गए हे, अउ आज हमन ग्राम पंचायत चरोदा, अब बरोबर नहीं दिखत हे, फिंगेश्वर गरियाबंद में। तभी रुके हवन, अभी खाना पीना खाए बर लइका मन जावत हे। ये दे देख सकत हो, मारिक पीटा करे के प्रयास करते हुए, सोहन ला चमकाते हुए। तो आप लोग ग्राम चरोदा में आए हैं, तो तुमन ला कैसे लागत हे बाबू सोहन? एक नंबर, मजा आ गया। बस हमें नींद से उठे, खाना खाओ तब अच्छा लगे। खाना खाओ तो अच्छा लगही। त ग्राम चरोदा के मन आप मन ला बिहने कोन चाय के साथ नाश्ता खवाइस त नहीं खवाइस? नहीं, नहीं, चाय में मजा नहीं है, थोड़ा पोहा से अच्छा लगे थोड़ा। चाय ह सिट्ठा लगथे रे। अरे, पोहा सिट्ठा ही है। नमक नहीं लगे इसमें, स्वाद अनुसार नहीं है। पोहा में हल्दी मिर्चा चाय ठीक अच्छा से, शक्कर के कमी पाए गए हे पोहा में। हाँ। और नहीं आई, वो आलू एकदम परफेक्ट टमाटर में डलाए रहिस हे। मतलब, अच्छा बनाए रहिस हे। मतलब विटामिन डी के कमी रहिस हे। हाँ, विटामिन डी, बोले पोटैटो। हाँ। अरे पोटैटो, कार्बोहाइड्रेट। हाँ। तो लिल्ले, कहाँ जात हस? भोजनालय। त तोला तो काली रात को भुला गे रिहिस का राजिम में? हाँ, भुला गे रहेंव, आए बाय चल दे रहेंव का गली मन हा। हाँ, हाँ। तो भुला टाइप के रहा है। त ते काबर रात को गोल्लर ला कुदात रहे? कोन जाने रे भाई, कैसे तो सपड़ गे तहन मिही कुदा दे। चल ले जा। तो संगवारी हो, खाना पीना के व्यवस्था भी होवत हे, अउ हमर जम्मो कलाकार मन अभी खाना खाए बर जावत हे। अउ ये दे हरे आंगनबाड़ी हमर साइड में, जिहाँ नान नान लइका मन ह एकदम मस्त टाइप के खड़े हे। ये जगह, का नाम हे नोनी तोर वो? टिया। हाँ? टिया। टिया। एक नंबर नोनी। अउ तोर जी? हिमांशु। अउ सब बने बने हिमांशु? तोर का नाम हे जी? हाँ? कथी? तन्मय। तोर तन्मय नाम हे जी? अउ भात खा डरे? का साग खा हस? आलू बड़ी। आलू बड़ी खाओ? हाँ, बने खाए करो भाई, ठीक है? हाँ, इसने दंदरत ले खाना है और रंगत पढ़ना है। दार सन खाओ? अई? भात घलो खाओ? अउ मिर्चा नहीं दे रही नोनी? मिर्चा नहीं दे ना? हाँ, ये दारी मिर्चा मांगहूँ है मैडम ला। वाह। चुचू लागथे? अई? हाँ, तब बोजर्रा वाले मिर्चा मांगहूँ ना, चुचू नहीं लगे तइसन ला। बोजर्रा वाले मांगहूँ। हाँ? हाँ, इसने करे हो भाई। चले जाओ, झांकी देखे। भात खाओ? अई? बने, बने खाए करो भाई, हाँ? निच्चट सुट ले दिखथो। अउ रात को झांकी देखे ल हुआ? हाँ। ते कते पारा में रथस नोनी? टिया? कते पारा, कते डहार रथस? उडा? हमू मन ला लेगबे आई? चाहा पियाए? तुहर घर कनी। अउ एकर का नाम हे एकर? हाँ? का यादव? खेमलाल यादव। अउ तोर जी? देवीराम। हाँ, हाँ। लइका मन सन कहाँ मजा आत हे। अब त आज का पढ़े हो स्कूल में जी? का पढ़े हो आज? अनार क्या? त? तब्बड़? हाँ, हाँ। चले, ठीक है। संगवारी हो, लइका मन घलो एकदम मिले बर आए हे। अउ आप देख सकत हो, एकदम गोरा नारा, हैंडसम हैंडसम बंदा दिखत हे लइका मन ह। तो आपके खूबसूरती का राज हे? का नाम हे आपके? क्रीम। क्रीम लगात हस? कौन सी क्रीम भाई? हिमानी क्रीम? हाँ। अरे क्या बात यार, अइसे के रुपया पड़ जाथे ओकर पैकेट ह? 20। 20 रुपया के। संगवारी हो, तहू मन हिमानी क्रीम ला चुपरहू, त ए हमर संगवारी कस, का नाम हे भाई तोर? थानेन। थानेन कस तुमन एकदम गोरा नारा चिकचिक ले हो जहू। तोर का नाम हे जी? उमेश। उमेश कुमार, पूरा बोले कर ना। उमेश कुमार ध्रुव। हैं? उमेश कुमार ध्रुव। अरे, जय सेवा, जय बड़ा देव। जय सेवा कना गा? जय सेवा। हाँ, हाँ। त कौन से क्लास में पढ़थस होमेश ते ह? छठवीं। छठवीं में इहिचे? हाँ। गाँव खार में? अउ गाँव स्कूल में? हाँ, बढ़िया। अभी नवरात्रि के छुट्टी लग गई हे, तभी बचे हे गा? हाँ, आज बताई छुट्टी। आज बिहने स्कूल रहिस का? हाँ। अच्छा, अच्छा। अउ तो बहुत पढ़ाई लिखाई बराबर चलत हे? हाँ। त आज तुंहर गांव हमन झांकी देखाय ला हन, त तुमन ला किस टाइप के लगत हे? रात को मजा ही कि देखे में? मजा ही। मजा ही ना? हाँ। त अघवा के बोरा ल जठा के आगू में बइठ जाहू। हाँ। काबर जगह नहीं पूरे कि तुंहर गांव के मन बतात रहिस हे, है ना? हाँ, ले ना, जादा होही त मोर जगह में आके बइठ जाहू तुमन ह। हाँ, अब ये नोनी मन घलो इहिचे पढ़थे का? हाँ। का नाम हे वो? सुखबती? दुर्गेश्वरी साहू। दुर्गेश्वरी साहू जी, सब बने बने वो? हाँ। बने पढ़े कर नोनी। हाँ। अउ आघू के दांत ह कइसे गाड़ा रमन कस हो गे हो? मुसवा ल दे देस का? हाँ, मुसवा ल दे दे। अच्छा। अउ वहाँ दे झाऊ खेलत हे, कोन लइका हे? अच्छा। तो लेवो, रात कुन मिलथन संगवारी हो, ये हमर लइका मन सन। अउ पढ़ लिख के बिचारा मन आ गे हे। तो ग्राम धनडोंगरी के जस झांकी परिवार के प्रस्तुति आज होना हे ग्राम पंचायत चरोदा, फिंगेश्वर, जिला गरियाबंद, छत्तीसगढ़। तुंहर गांव ले घटारानी कतिक दूरिहा पड़थे जी? ज्यादा दूरिहा नहीं पड़े। 8-10 किलोमीटर हे। हाँ, तो चलो, अगर बेरा मिलही तो घटारानी मंदिर के दर्शन घलो करबो हमू मन ह। अउ लइका मन सन जाबो। अउ हाँ, अउ इहाँ के लइका मन एको कन नी लजाए। कई ठन गाँव के लइका मन एकदम बकबिक बकबिक करत रहिथे। कम से कम तुमन तो बढ़िया गोठियात हो। आगे चल के तुमन अमलेश नागेश के नाम ला रोशन करहू। तो चलो, प्रोग्राम के जान मिलथन। संगवारी हो, चरोदा के खेत खार आप देख सकत हो। ये काकर खेत हे, महू नी जानो। अउ हमर कका ह इहाँ के बारे में कुछ बोलना चाहत हे। कइसे लगत हे इहाँ खेत खार ला देखे के बाद गा? अरे, एती काला बताबे गा। हाँ, हाँ। नहर पानी 12 महीना। ओहो। खेती किसानी ल देखते तो, ओहो, हाँ। लग जाथे, एकदम संपन्न हे खेती किसानी। हाँ, लगत तो हे। हाँ, हाँ। अउ बताइस हे। हाँ, इहाँ के धान पान भी बम लगत हे, एकदम मस्त। गर्मी फसल भी तगड़ा डाल रही है। का करत हस गोलू? तियार हे? चीची आ रहे का जी? अच्छा, मैं चीची आ रहे का कहत रहे हो? ये दे नहर पानी कहत भैया, बहुत सुंदर। अउ देखथन साइकिल वाले पार कर पाथे कि नहीं। बहुत तेज रफ्तार के साथ चलाने का प्रयास करता हुआ और नहीं कर पाया। अउ ये टकलू कुमार ह हमला नाचे वाले कहाथे। क्या मस्त नजारा हे। आज भैंसा मन घलो बड़ी एंजॉय कर करके पजात हे। काकर भैंसा देख लो गा। जबरदस्त नहर आप देख सकथो। ओहो, देखबे त नहाए के मन करत हे। मैं अभीच नहा के आहूँ संगवारी हो पंचायत ले। अब आखिरी असन लगत कि इहिंचे नहाना रिहिस कहिके। हाँ, देख सकत हो बहुत गजब के सीन। बहुत ही सुंदर नजारा। ग्राम चरोदा, गरियाबंद वनांचल क्षेत्र। अउ ओतिक वनांचल नी लगिस लगे बा, काबर कि धान पान ला देखथन ते हमर चाता राज असन दिखत हे मस्त। तो आप देख सकत हो, बहुत ही सुघर नजारा के संग जुड़े हवन। ये ह घुस बटोरे के लकड़ी ला काट काट के लात हे बिचारा मन घर में आगी बारबो कहिके। तो संगवारी हो, एदे खाना पीना खा के ढल गए हन हमन ह। अउ जोगी अब्बड़ जान में सो हे। आधा ले ज्यादा टूरा मन मोबाइल में चार्जिंग गोंज गोंज के बैठे हे। ललित घलो काला का पिक्चर देखत हे। का पिक्चर ललित? साउथ के पिक्चर देखत हे, साउथ के हीरो असन दिखथे ललित ह। अउ अभय अउ योगेश ह का देखत हे? का देखत हो? पठान, अरे, जवान, जवान देखत हे। जवान पिक्चर हमर जवान मन देखत हे। अउ मैच देखते हुए अशोक, का हरे अशोक? वो भैरा हो गे, काबर के कान में हेडफोन गोंजे हे। अउ मकसूदन ह घलो काला काला वहाँ ते चोरो बोरो करत हे सूत के। अउ ये हमर हरे माई कुरिया, जिहाँ हमन रुके हवन, ग्राम पंचायत भवन, सुते हवन। आओ काका, काली रात को गचका बने लगिस का? हैं? नहीं भाई, वो तो पागल असन चला। कोहरा रहिस कथे, साले झपा लगा जाते। कोहरा में गाड़ी कूदो से मरे जी। हट, काजरा। सामने अउ युगल बैठे रहे, हल्कू युगल फेंका देते, का ठिकाना। हाँ, हाँ। वाह, अपन फेंका के तेल नहीं पता आथे। त ते तो पेड़ा डोरी में बांधे रे काहेला? बोला युगल? हाँ। आओ। हाँ। गोड़ लग गे, कई बहाना करत जी चाकू में वहाँ, एहे लगा ले लाल वाला क्रीम लगो रहे। अरे, नानी करा। राजिम के मन चिल्लात रहो, नीचे खेगा, नीचे खेगा, ऐसे करते। अरे, नाचा देखे उतर गे हमारा। अरे, रोके कहाँ था? का जाने साले के रोका थे कइसे? अब गाड़ी चालू करके भगा खाली दंडन झूल के चढ़े हो। कैसे? अरे उधर। दंदरत ले मजा आए। तो संगवारी हो, ए हरे माता महामाई के दुआरी, ग्राम चरोदा म सुग्घर कन ले मातेश्वरी मैया आदि शक्ति जगदम्बा महामाई नौ दुर्गा रूप म विराजमान होए हावे। और इही दुआरी म आज हमर मन के प्रस्तुति, जस झांकी के प्रस्तुति मंच के माध्यम ले बन पड़ही। आप देख सकत हो माँ जगत जननी जगदम्बा के सुग्घर नौ रूप आप जम्मो झन ला देखे बर मिलत हे। और महाराज जी के घलो आगमन संभवतः शायद हो चुके हे। पंडा मन जम्मो झन आरती के तैयारी म लगे हावय और जनता जनार्दन के प्यार मया दुलार ये जगह ला बिल्कुल मिलत हे। और देखथन अभी कुछ देर बाद आरती प्रारंभ हो जाही और ये दे हमर मंच तैयार होवत हे। कुछ देर बाद हमन के प्रस्तुति मंच के माध्यम से बन पड़ही। हमन देखे बर आए हावन कि कैसे ओकर माहौल की के। और नोनी मन आरती धर के यहाँ दे तैयारी हो गए आरती के करे बर। सब आरती सजा सजा के आगे हवय। कुछ देर बाद माता रानी के सुग्घर अकन ले आरती होना है और प्रसादी वितरण के कार्यक्रम होना है। तो चलो, आप जम्मो झन ला माता दुर्गा के दर्शन करावत हवा और कुछ देर बाद में आरती के बाद ठीक रात्रि 9 बजे से हमन के कार्यक्रम के प्रस्तुति हो मंच के माध्यम से बन पड़ही। ये दे हमर पंडा भाई मन हा भिड़े हावे, सुग्घर पूजा पाठ करई में जम्मो तैयारी करत हावे। तो चलो, हम मन हा माता के आरती भी देखे बर आए हावन और कुछ देर के बाद आज के कार्यक्रम प्रारंभ हो जाही और हमर सबो संगवारी मन खाना पीना खाए कोती व्यवस्था में लगे हावे। संगवारी हो, कार्यक्रम ला चालू करइया हावन, एदे सामान वामान ला उतारे बर सेक लाए गए हन। अउ स्कूल प्रांगण में बढ़िया हमन ला रुके के व्यवस्था दे हे बिचारा मन ह। अउ सामान ला दे उतारे के चालू कर डरे हन, काबर कि प्रोग्राम बर बेरा झन होए करके संगवारी मन ह सबो झन बोलत हे, भले धुरिया हमन ला घर जाए लागे कहिके। एदे गणेश, सोन सिंह कका, उगेश कका जम्मो सामान ला निकलवावत हे। जोगी अउ अशोक अउ नोहर ह पूरा डिसाइड करत हे कि आज के कार्यक्रम इस टाइप के रही, ऐसे करके बढ़िया ढंग ले सहयोग मिलत हे हमन ला। सामान ला उरी पारी ला ला के रखत जात हन। अउ ये है बाहुबली टाइप के हमर सोन सिंह कका अउ गणेश, बेटी ला सामान सुद्धा ला के एकदम मस्त रखत हे बेचारा मन दोनों जना। अउ नोन ला खिसियात हे, कइसे करत हस कहिके। आओ जी। वाह, वाह। अब्बड़ सामान मन उतारत अब्बड़ बेरा लग जाथे संगवारी हो, अब्बड़ का सामान गुंजाए रहिथे, ते लाइन से निकाले लगथे, ते लइका मन ह संभरत हे, झांकी वाले मन के देखे बर आए हे। ये देख सकत हो, बढ़िया स्मार्ट स्मार्ट टूरा मन मस्त खुश हो गए हवे। तो संगवारी हो, आज चरोदा के पावन धरा धाम ग्राम चरोदा गरियाबंद फिंगेश्वर करा हमन हा सकलाए हवन और अभी प्रस्तुति हमर होना है चरोदा बस्ती में। और अभी ये दे हमर साउंड वाले हमर माड़े चेक करत हे, हमर बेंजो मास्टर मकसूदन हा एकदम टुनटुनाए के चालू कर डरे हे। और हमर झांकी वाले कलाकार मन दे तियार वियार हो जय जोहार संगवारी हो। ए हमर प्रमोद भाई और कका हा एडन हावे हे। मैं दुलार ला बनाए रखूं। ए लिल्ले हा, कुछ बोलना चाहेंगे आप? मैं तो यही कहना चाहता हूँ कि प्रोग्राम अच्छा से देवाए, पब्लिक बहुत खुश होए। हाँ, और मत जाए उठ के कर। मजा आ जाए और का कहे। चलो, मेकअप कुरिया डहन जाए के प्रयास करथन और जाके देखथन कि का होवत हे। हों अउ खुसर के देखत हों कि अभय हा एकदम वेरी टाइप के सैड हावे हे, पता नहीं का हो गए हे। सुनई म आहे कि ओकर चाचा हा धान लुवे के मशीन ले हे, तब प्रोग्राम ले जहूँ तहन मोला धान लुवे ल जाए लगही रे। दूसरा के डोली में कहिके एकदम परेशान टाइप के लगत हे। तो अउ ये काजल तैयार होत हे अउ ललित के हमेशा के आदत हे, वो अपन पगड़ी ल गुरमेटत हे दे। ललित ला आप जब भी वीडियो में देखू, वो पगड़ी ल गुरमेटतेच रथे हमेशा। हाँ, सब झन के। अउ ये देख सकत हो, संगवारी हो, सब बने बने ए कका हा। कार्यक्रम ला देखे बर आहू, हाँ। अउ पूरा आनंद लूहू। हाँ, और सबसे कम साउंड वाले सोहन, एकर स्पीकर हमेशा खराब रथे। अउ हैंडसम बंदा, जय श्री राम। और ये फलेश्वर अंकल, आज आप आलू भाटा और मुरई साग खाए, आपको कैसा लग रहा है? बढ़िया सब्जी है। बहुत टेस्टी था। और आपको पूड़ी और खीर मिला कि नहीं मिला? उतना जान खा के निकलत रहे हूँ। हाँ। कहाँ नहीं गए। नहीं गए हज? अच्छा, अच्छा। लेकिन मेरे को सुनई में आया है कि दिनेश तो तीन चार प्लेट झोंकाया है करके। ये सही बात है क्या दिनेश? नहीं खाऊँ, मैं भी नहीं खाऊँ। वाह, मैं खाना खाऊँ। ऐसे भुलवारत हे नहीं। अउ इही प्रकार ले अउ जाए के प्रयास करत हों। ए मोटू अंकल हा, आपको पूड़ी सब्जी मिला कि नहीं मिला? मिला ना। आप झोरे और तोला असो माहौल मिले। झोरे हस? हाँ, हाँ, झोरे। हाँ, ये देख। दमा, दमा, बम दमा, बम दमा। हाँ, बनेच खा हो मतलब। और ये मन का का उरी पारी लगाए वगाए काम चलत हे। सचिन के हाथ ला का हो गए वो? अच्छा, लाल करत हे, खून लगात हे, खून। ऐसे तैसे दे। अब भाई अगरबत्ती जला रे, चल। ये सुनील बघवा खंडेल पहिरे के तैयार होत हे, जेल प्रमोद ह बांधत हे ओदे पाछू डहान ले। और ये हमर संगवारी चरोदा के देखे ला आहे दे। का नाम है भाई तोर? और ये निर्मलकर जी। और हमर संगवारी ला देखू, तुहरे गांव के ताय गा। और चिन्हथो त नहीं चिन्हो ते कमेंट में बताहू। अउ संगवारी हो, बहिरी डहान अउ जाथों, जाके देखथों। ये हमर जोगी भाई तैयार हो गए हे। ये देख, अउ यहाँ जनता जनार्दन मन आवत जात हे। अउ कार्यक्रम के जम्मो तैयारी हो गए हे। हमर संगीत पक्ष के कलाकार मन घलो मंच में पहुँच गए हे और बाजा बाजे घलो चालू हो गए हे। त मंच में जाए के हो गए हे बेरा, त महू हा मंच में जाए बर निकलत हूँ संगवारी हो। तो चलो, आज चरोदा माता जतमई के पावन धाम म हमर कार्यक्रम लगे हावय। तो देखथन हमर कार्यक्रम कतका मजा आथे तेला, और कोन कोन हा घटारानी जतमई के तीर के हरो, ते मन हा बिल्कुल कमेंट करके वीडियो में बताए के प्रयास करहू, और कोन कोन मन चरोदा रथो, ओमन बिल्कुल बताहू हमर झांकी कैसे लगिस, ओला बताए के प्रयास करहू। आवो संगवारी हो, मंच के माध्यम ले जुड़े के प्रयास करथन और दिखाए के प्रयास करथन श्री विद्यादायिनी जस झांकी परिवार धनडोंगरी के कार्यक्रम ला। चलो।